ग्रां दा जीवन जेह्ड़ा किन्ना निराला ऐ और ग्रां दियां खेढां ओह्दे कोला बी मतियां रोमांचित, अपने मना गी खुशी देने आह्लियां, इक दूए कन्नै प्यार मुहब्बत करने आह्लियां। ग्रां दे बिच इक बक्खी ग्रां दे जेह्ड़े नौनिहाल न, ओह् कबड्डी, कुश्ती, डंड पलाऽ, गुल्ली डंडा खेढदे ते दूई बक्खी ग्रां दियां कुड़ियां, ग्रां दियां नारां किट्ठियां होइयै ते बड़ियां सारियां खेढां खेढदियां न। इक नार साढ़े कन्नै खड़ोती दी ऐ, उं'दे कोला पुच्छना ते खास करियै अज्ज जेह्ड़ी खेढ खढोन लगी ऐ, ओह् केह्ड़ी ऐ ते जां ओह् केह्ड़ी-केह्ड़ी खेढां अपने बचपन च खेढदे रेह्? केह् नांऽ जी थुआढ़ा? गीता। गीता जी, खास करियै खेढें दी गल्ल कीती जा, हां जी। ग्राईं बचपन दे बिच कोला लेइयै ते अपनी जुआनी तगर केह्ड़ी-केह्ड़ी खेढां चेता न तुहानू जेह्ड़ियां बचपन दियां? खेढां असें बड़ी खेढी दियां, ऐसी कोई गल्ल निं ऐ। असें मतलब कि छप्पन छपाई बी खेढदे होंदे हे, कुड़ियें ग्रांऽ दियें कट्ठियां होना ते सारे मतलब कि घरा चली जाना ते खेढना बाह्र, दूर दूर छप्पी जाना जाइयै, कुसै दे कोठें च, कुसै दे मतलब इ'यां होई जाना। ते मतलब कि ठीकरी बी खेढदियां हियां कुड़ियां पैह्लें पैह्लें। जी। अस ओह् बी खेढी दी ऐ, मतलब कि हर इक खेढ खेढी दी असें, ऐसी कोई गल्ल निं ऐ। हून जेह्ड़ी खेढ खेढन लगे, ओह् केह्ड़ी खेढ ऐ? एह् कोकला स्टप, जम्मा रात आई ऐ। जी। जिन्नै अस अग्गें पिच्छें दिक्खेआ, ओह्दी शामत ओह्दी आई। शामत आई ऐ। हां जी। पर शामत जेह्ड़ा अग्गें पिच्छें दिक्खग, ओह्दी शामत ऐ, पर जेह्ड़े दर्शक इस गेम गी दिक्खङन, उं'दी शामत निं औनी। तुस ध्यान कन्नै दिक्खो, अस ओह् गेम जेह्ड़ी इं'दे कोला ओह् दिक्खन लगे आं, जेह्ड़ी खढोन लगी ऐ। हां जी। ग्रां दे लोकें दी ऐ मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। दोस्तो, ग्रां दी संस्कृति दा हिस्सा ऐ ग्रां दे बिच जनानी द्वारा गाए गेदे ओह् लोक गीत। कुतै ब्याह् होऐ, सूतरा होऐ, मुंडन होऐ, ते ग्रां दियां जनानियां किट्ठियां होइयै अपने मनोरंजन दा साधन ते उस खुशी गी किस तरीके कन्नै मनांदियां, आओ दिक्खने आं। गीत संगीत चला करदा, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। पटवारी ते चलेआ प्हाड़ मड़िये। दोस्तो, एह् जेह्ड़ा लोक गीत हा, बड़ा सुरीला, साढ़ी पहचान ही इस गीता कन्नै। जिसलै बी कुतै ग्रां दे बिच जां शैह्रें दे बिच खुशी दा ध्याड़ा होंदा हा ते ग्रां दियां जनानियां किट्ठियां होइयै ते अपनी खुशी कि'यां मनांदियां हां, इ'नें लोक गीतें गी गाइयै। अज्ज बिला शक्क अस दिक्खा करने आं, साढ़ी संस्कृति जेह्ड़ी लुप्त होआ करदी, पर धन्न ऐ ग्रां दियां जनानियां। अजें बी जिसलै कुतै खुशी दा ध्याड़ा होऐ ते किट्ठियां होइयै एह् लेह् गीत गाइयै अपनी खुशी गी मनांदियां न। गीत ते तुसें सुनेआ, साढ़े कन्नै इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ कंचन ऐ। कंचन जी, अस पराने बेल्ले गी चेता करदे हे ते बड़ा सारा हिरख स्नेह आपूं बिच्चें ग्रां दी जनानियां जेह्ड़ियां, दरानी जठानियां, चाहे कोई होर जाति आह्लियां बी होंदियां, अपनियां सक्कियां गै लगदियां हियां। आपस च इन्ना प्यार, इन्ना मुहब्बत, कोई कुसै दा घर ब्याह् कारज होना ते सारी ग्रां दी जनानी किट्ठी होइयै ते एह् लेह् लोक गीत गांदियां हियां। क्या अज्ज ओह् लेह् दिन लभदे न जिन्ने पराने हे? पैह्ले ते जेह्ड़ियां हा, ओह् ते बड़ा जैदा म्हत्तव ही ब्याह् दा, कारज दा। सारियां कट्ठियां होइयै बैठदियां हियां, दरानियां जठानियां, चाचियां, ताइयां, जो बी ऐ हियां, सारियां भैनां बैठदियां कट्ठियां। अजकल दा म्हौल किश माडर्न चली पेदा ऐ, अजकल दा डीजे चली पेदा ऐ ते ओह्दे बिच लोक गीत कमी गै आई गेदी ऐ। पर अपनी संस्कृति, अपनी जेह्ड़ियां साढ़ी पहचान ही, उसी भुल्लना चाहिदा? नेईं, उसी निं भुल्लना चाहिदा। जेह्ड़ी साढ़ी परानी संस्कृति ऐ, उसी भुल्लना निं चाहिदा, उसी अग्गें कोला अग्गें बधाना चाहिदा। जी, खास करियै हून इस गीता दे बोल ही आवा दे, "पटवारी ते चलेआ प्हाड़ मड़िये।" हून पटवारी ते जिंदा बाह्र होऐ, जिस नार दा कंत बाह्र नौकरी करा दा होऐ, जी। ओह्दा आखदे भई घरा दे बिच बड़ा बड्डा म्हत्तव होंदा, ओह् घरा गी कि'यां इकजुट, कि'यां सांभियै रखदी ऐ। हून थुआढ़ा कंत बी सुनेआ भई बाह्र नौकरी करा दा। हां जी। ते इक औरत गी बंदा बनियै घर चलाना पौंदा। हां जी, बड़ा। पर किश ऐसियां बी होंदियां न जेह्ड़ियां बिंद बिंद गल्ल जेह्ड़ी टैलीफोन पर खसमा गी सनाई ओड़दियां ते उस गी बाह्र बी निं सुखी रौह्न दिंदियां। किन्ना रोल ऐ उस औरत दा जेह्ड़ा घर दी लक्ष्मी बनियै घर गी सांभा दी? ओह्दा ते औरत दा बड़ा जैदा म्हत्तव, उसी हर बच्चे कन्नै पिता दा रोल बी अदा करने पौंदा, भैनें भ्राएं दा बी करने पौंदा, उं'दे कन्नै मित्तर बनियै बी चलने पौंदा। ते उस औरत दा ते बड़ा जैदा म्हत्तव ऐ कि ओह् बच्चें गी कि'यां अग्गें बधा, अपने पति दे बी कम्म जेह्ड़े ऐ भैनें भ्राएं कन्नै बी निभने पौंदा। कदी ओह् बाह्र होंदे, कदी नेईं बी I सकदे। ते हर दम ते छुट्टी मिली निं सकदी। जी। इस कारण औरत गी गै हर दम अपने भैनें भ्राएं गी, उं'दा बी जेह्ड़ा कार्य ऐ, ओह् आपें गै करना पौंदा। जी। अज्ज जेह्ड़ियां न, पढ़ी लिखी दियां न, हां जी। कोई समाजिक कदम चुक्की सकदियां ग्रां दी जनानी इकजुट करना, कोई अच्छे समूह बनाइयै कोई कम्म खोह्लेआ जा, उ'नें कम्म धंधा लाया जा, क्या ऐसा कोई रोल होना चाहिदा? ऐसा रोल बी होना चाहिदा ते होएआ बी ऐ साढ़े, ते थोह्ड़ा बिच्च गलतफैह्मी बी बड़ी होई गेई ते उस कारण ओह् बंद बी होई गेआ। इस कारण अस आखने कि ओह् दोबारा आन इत्थै ते एह् जेह्ड़ा साढ़ा महिला जेह्ड़ा चला दा हा, संगठन चला दा हा, ओह् दोबारा चलान आइयै ते सानूं दोबारा अगड़ी साढ़ी भैनें गी देन शिक्षा आइयै ते साढ़ा सैंटर चलान ओह् आइयै। जी। हां जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, बड़े बारी अस जिक्र करने आं, मती सारियां गल्लां मेरियां चुभदियां बी हैन लोकें गी जेह्ड़ियां में करना, पर मेरा जेह्ड़ा मतलब ओह् निं होंदा कि में कुसै दियां गल्लां फरोलियै ते बाह्र कड्ढां। सिर्फ समाज गी इक दिशा दस्सने दी कोशश होंदी ऐ, ओह् साढ़े चैनल दा प्रयास ऐ इस प्रोग्राम दे माध्यम कन्नै। जि'यां एह् दस्सा दियां कि ग्रां दे बिच इक समूह बनेआ, सारियां ग्रां दी जनानियां इकजुट होइयां, उस कम्म धंधे च बी पेइयां, पर फ्ही उत्थै बी परोखां जेह्ड़ियां बिच आई गेइयां, इक दूए दा आपूं बिच मनमुटाव होएआ और समूह टुट्टेआ। पर कोशश ऐ सिक्खेआ लैने दी, कोशश ऐ उस इकजुट होने दी। अगर ग्रां दियां जनानियां इकजुट होई जाङन, उं'दे च ओह् सशक्तिकरण औग, महिला सशक्तिकरण जेह्ड़ा ऐ, ओह् घरा दे बिच बदलाव आह्नी सकदा, अपने म्हल्ले च बदलाव आह्नी सकदा। ते खास करियै अज्ज ते जनानियां राजनीति दे बिच बी हिस्सा लै करदियां न। ओह् पराना जमाना गेआ, जेह्ड़ी औरत जेह्ड़ियां हां, ओह् बंदे कोला दबोई दियां रौंह्दियां हां। अज्ज बंदे दे कन्नै, कंधे दे कन्नै कंधा मलाइयै औरतां चला करदियां।